औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आले मुहम्मद। लाखों करोड़ों दरूद व सलाम मोहम्मद व आले मोहम्मद पर। तमाम सुनने वालों और तमाम देखने वालों को अस्सलाम वालेकुम। आपका अपना होस्ट कामरान सलीम रिजवी आपकी खिदमत में सालाना होरोस्कोप के साथ हाजिर है। आज हम बात करेंगे डी लेटर अल्फ़ाबेट के ऊपर कि डी लेटर ख़वातीनो हज़रात का जिनका नाम दाल या डी से शुरू होता है उनके लिए साल 2026 कैसा होगा। बहुत सारे लोग ऐसे होते हैं जिन्हें अपनी तारीख पैदाइश का इल्म नहीं होता है और वो चाहते हैं कि हमारा साल दो जो है वो कैसा गुजरेगा, हमें कौन सी चेंजिंग्स जो हैं वो मुयस्सर होंगी, हम क्या करते नजर आएंगे। तो उसकी एक सीरीज है जिसके ऊपर हमने वर्क स्टार्ट किया। तो आज की इस वीडियो में हम बात करेंगे अल्फाबेट डी के ऊपर। हरूफ तहजी का लफ्ज दाल और डी, इन दोनों को अगर देखा जाए तो इनका ताल्लुक जो है वो 4 नंबर से है। 4 नंबर का ताल्लुक जो है वो राहु के साथ है, राहु के असरात के ऊपर, जिसमें ये भी हम कह सकते हैं कि दुनियावी कामयाबियों के ऊपर, बहुत सारी चेंजिंग्स के ऊपर। और वैसे भी इस साल का ताल्लुक जो है वो 2026 का जो ताल्लुक है वो एक से है, सन से है, सूरज से है। और सूरज का ये साल अब राहु के ज़ेरे असर लोगों के ऊपर, डी ख़वातीनो हज़रात के ऊपर क्या असरात डालेगा, क्या तब्दीलियां लेकर आएगा, क्योंकि ये दोनों एक दूसरे के मुखालिफ होते हैं। ये चैलेंजेस लेकर आएंगे, इसमें तब्दीलियां होंगी और इस दौरान आपको मुख्तलिफ चैलेंजेस के साथ आगे बढ़ना होगा और कामयाबियों को गले लगाना होगा। आगे बढ़ते हैं। आगे बढ़ने से पहले अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो आपने हमारे चैनल को सब्सक्राइब कर लेना है और साथ में बेल आइकॉन के बटन को जरूर दबाना है ताकि हर आने वाली वीडियो जो है वो आप लोगों तक पर वक्त पहुंचती रहे। देखें, डी ख़वातीनो हज़रात के लिए कुछ चीजें चेंजिंग्स लेके आ रही हैं, चाहे वो आपकी तालीम है, चाहे वो आपकी हेल्थ है, चाहे वो आपकी सेहत है, चाहे आपके पर्सनल रिलेशंस हैं, चाहे आपका कारोबार है, जो भी है, तो वहां पे कुछ ना कुछ चेंज होता नजर आएगा। तो यहाँ पे साल 2026 इसके आगाज में थोड़ा सा टफ टाइम है क्योंकि प्लैनेट्स पोजीशंस हैं, कुछ प्लैनेट्स रेट्रोग्रेड्स होंगे, कुछ की पोजीशन चेंज होने वाली होगी और वो तब्दीलियां बड़ी अहम होती हैं। सबसे पहले हम बात करेंगे डी लेटर ख़वातीनो हज़रात के कैरियर के ऊपर। कैरियर के ऊपर देखा जाए तो बहुत सारी चीजें चेंज होती नजर आएंगी। आप अपने कैरियर के अंदर थोड़ा सा तनाव का शिकार हो सकते हैं या फिर आप अपनी जॉब को बदलने की जानिब जा सकते हैं। और या इस दौरान ये भी हो सकता है कि आप पहली जगह पे बहुत ज्यादा स्ट्रेस पा रहे थे तो आप अपनी चेंजिंग लेकर आएंगे। उसके बाद आपके कैरियर में खुशकिस्मती आपके हक में मुस्बत अंदाज में तब्दील हो सकती है, जो आपके लिए तकरीबन जून से स्टार्ट होगी, दिसंबर तक रहेगी और चेंजिंग्स आएंगी। तो इस दौरान आपको जो है मंसूबा बंदी करनी है, अपने प्लान्स इकट्ठे करने। जब आप प्लान्स इकट्ठे करेंगे अपने कैरियर हाउस के ऊपर तो आप बहुत आगे निकल सकते हैं। अगर आप प्लान नहीं करते हैं, मंसूबा ही नहीं है, उसका नज़्म ज़ब्त ही नहीं, कोई स्ट्रक्चर ही नहीं बनाया, तो फिर उसकी वजह से आपको जो है ना मुश्किलात का सामना हो सकता है। तो मैं यही कहूँगा डी लेटर ख़वातीनो हज़रात को अपनी चीज़ों के ऊपर फोकस करना है, तवज्जो देनी है, क्योंकि फर्स्ट 4 मंथ जो हैं आपके, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, ये आपके लिए चैलेंजेस को के अंदर काम करने के जो लेवल है उसको बेहतर करेंगे। कामयाबियों के तनासब के अंदर आपकी मेहनत, आपकी लगन को जो है ना उभारेंगे, जिसकी वजह से आप बहुत सारी चीजों और अपनी मेहनत को हासिल करने के काबिल हो जाएंगे। तो यहाँ पे आपको अपनी चीजों के ऊपर तवज्जो देनी है, अपने मामलात के ऊपर तवज्जो देनी है, यकीनन फिर आपकी कामयाबी जो है वो मुकद्दर बनेगी। उसके बाद साल के दूसरे फेज के अंदर देखा जाए, जून से लेकर दिसंबर तक बहुत सारी चीजें चेंज होंगी, जिसमें कामयाबियों का तनासब, चैलेंजेस कम होंगे, आप अपने कैरियर में तरक्की करते नजर आएंगे और आला सतह पर आपको नई शराकतदारियां भी मिलेंगी और चैलेंजेस के साथ आगे बढ़ते नजर आएंगे। ये अरसा, ये दौरानिया चैलेंजेस तो लेकर आ रहा है बीच में, क्योंकि साल 2026 का ताल्लुक सूरज के साथ है और आपका ताल्लुक राहु के साथ है। तो इन सारी चीजों के जो पोजीशन है जिसकी वजह से थोड़ा सा टफ टाइम है, मगर
اگر آپ ہمت اور لگن کے ساتھ آگے بڑھتے ہیں تو یقیناً کامیابیاں آپ کا مقدر بنیں گی۔ اس کے بعد آتے ہیں جی مالیات کے اوپر۔ ڈی لیٹر خواتین و حضرات اپنی اچھی قسمت کی جانب جائیں گے، اور اس دوران آپ سیونگز بھی کریں گے، سیونگز کرنے کے قابل بھی ہو جائیں گے، اور بچت کرنے کی صلاحیت جو ہے وہ بھی بڑھتی نظر آئے گی۔ تاہم میں پہلے بھی بتا چکا آپ کو، جنوری سے مئی 2026 کے دورانیہ کے دوران کچھ چیلنجز کا سامنا ہو سکتا ہے، کچھ چیزیں آپ کے حق میں نہیں ہوتی نظر آئیں گی، تو اس دوران تھوڑا سا گھبرانا نہیں ہے، پازیٹیوٹی کے ساتھ آگے بڑھنا ہے، کامیابی آپ کا مقدر بنے گی۔ اور یہ جو دورانیہ ہوگا جس میں آپ اپنی طرف سے اندھیرا دیکھیں گے کہ جی روشنی کچھ نہیں ہے، نظر ہی کچھ نہیں آ رہا، تو یہاں پہ کیا کریں؟ تو یہاں پہ آپ کو پلان کرنا ہے، منصوبہ کرنا ہے۔ جب آپ منصوبہ کریں گے، پلان کریں گے ڈی خواتین و حضرات، تو آپ پہلے سے زیادہ رقم کمائیں گے، تو زیادہ کما کر آگے بڑھتے نظر آئیں گے، اور کامیابیاں آپ کا مقدر بنیں گی۔ اور اس دوران آپ کو اپنے اخراجات اور اپنی چیزوں کو مینج کرنا ہے، وہاں پہ نظم و ضبط اور محتاط کے ساتھ غیر ضروری ایکسپنسز کو کور کرنا ہے۔ اگر آپ غیر ضروری ایکسپنسز کو کور میں لیتے ہیں اور اس کے اوپر توجہ رکھتے ہیں تو بہت ساری چیزیں آپ کے حق میں بہتر ہو سکتی ہیں۔ اس کے بعد آتے ہیں جی آپ کی شادی شدہ زندگی کے اوپر دیکھا جائے، پرسنل لائف ہے اس کے اوپر دیکھا جائے، تو وہاں پہ بہت سارے ایشوز جو ہیں وہ چل رہے ہیں، آپس میں دوریاں ہیں، نفرتیں ہیں، مسائل ہیں۔ تو ڈی خواتین و حضرات کو یہ چاہیے کہ اپنی چیزوں کے اوپر توجہ دیں اور اپنے کام کے اوپر فوکس کریں، اور اپنے کام کو بہتر کرنے کی ضرورت ہے، کیونکہ کبھی کبھی ایسا ہوتا ہے خاندانی مسائل آپ کو پریشان کر رہے ہوتے ہیں، اور اس کے ساتھ ساتھ آپ کے پرسنل ریلیشنز آپ کو ڈسٹرب کر رہے ہوتے ہیں، جس کی وجہ سے آپ کے اندر جو ہے چڑچڑا پن، آپ تھوڑا سا ضدی ہو سکتے ہیں، آپ ایک دوسرے سے دور ہو سکتے ہیں، تو جس کی وجہ سے خاندانی مسائل کی وجہ سے اپنی پرسنل لائف کو ڈسٹرب نہ کریں، افہام و تفہیم کے ساتھ اسے حل کریں، ورنہ آپ کا رشتہ خراب ہو سکتا ہے، آپ کے رشتے کے اندر مسائل بڑھ سکتے ہیں۔ تو یہاں پہ تھوڑا سا آپ کو اپنے خاندانی مسائل کو اپنے طریقے سے ہینڈل کرنا ہے، صبر سے کام لینا ہے۔ صبر وہ کلیدی لفظ ہے، صبر وہ چیز ہے جو آپ کو ہر چیز کو حاصل کرنے میں مدد کر سکتا ہے، اور آپ کو رکاوٹوں سے بچنے کے لیے ہمانگی سے آگے بڑھنے میں مدد دے سکتا ہے۔ تو یہ چیزیں بہت ضروری ہیں۔ لیکن جب آپ وقت سپینڈ کریں گے پہلے 4 منتھ، اور جون سے دسمبر 2026 تک اگر نظر ڈالیں گے، تو بہت سارے معاملات آپ کے حق میں بہتر ہوتے نظر آئیں گے، اور اپنے ریلیشنز کو آپ بہتر ہوتے پائیں گے، اور کامیابیاں آپ کا مقدر بنے گی۔ اس کے بعد آتے ہیں جی محبت کے معاملات۔ محبت کے معاملات میں دیکھا جائے تو ڈی لیٹر خواتین و حضرات کے لیے جو ہے محبت کے معاملات کچھ 2026 میں ٹھیک نہیں آئیں گے، کیونکہ یہ سمجھ کی کمی کی وجہ بھی ہو سکتا ہے، افہام و تفہیم کی کمی بھی ہو سکتی ہے، شک و شبہات بھی ہو سکتے ہیں، یا پھر ایک دوسرے کے اندر مس کمیونیکیشنز کی وجہ سے بھی، غلط تصورات کی وجہ سے بھی آپ اپنے رشتوں کو، اپنے پیار کو کھو سکتے ہیں۔ تو اس دوران آپ کو پہلے سے زیادہ جو ہے اپنی محبت کے اندر توقعات کے اوپر، ایک دوسرے کے اوپر اعتماد کرنا ہے، اور شک و شبہات سے بچنا ہے، یہ بہت ضروری ہے۔ لیکن اگر آپ ان چیزوں کے اوپر نہیں فوکس کرتے تو آپ اپنی محبت کھو سکتے ہیں۔ اگر آپ ان چیزوں کو بیلنسڈ کر لیتے ہیں، ان کے اندر رولز اینڈ ریگولیشن لے آتے ہیں، تو آپ یقیناً اپنی محبت کو بچا سکتے ہیں، سیو کر سکتے ہیں، تاکہ آپ آگے بڑھ سکیں۔ تو اس دوران بہت ساری چیزیں ایسی ہیں جن کے اوپر ورک کیا جائے تو کامیابی میسر ہو سکتی ہے۔ اس کے بعد آتے ہیں جی ہیلتھ کے اوپر۔ ہیلتھ کے معاملات کے اوپر دیکھا جائے تو ہیلتھ ایشوز ہو سکتے ہیں، قوت مدافعت کی کمی ہو سکتی ہے۔ اپنی ہیلتھ کو آپ روزمرہ معمولات کے اندر بہتری کے لیے ورک آؤٹ کریں، اپنی ہیلتھ کے اوپر توجہ دیں، تازہ پھل، تازہ سبزیوں کا استعمال کریں، اور اپنی فٹنس کو برقرار رکھیں۔ جب آپ اپنی فٹنس لیول کو برقرار رکھیں گے، اپنی چیزوں کو برقرار رکھیں گے، اپنی خوراک کا وقت کے اوپر جو ہے نظم و ضبط کو باقیدگی سے کے ساتھ متوازن غذا کھائیں گے، تو یقیناً آپ کی ہیلتھ جو ہے وہ اسٹرانگ ہو جائے گی، اور بہت ساری چیزیں بہتر ہو سکتی ہیں۔ اس کے بعد آتے ہیں جی ایجوکیشنز کے اوپر۔ ایجوکیشنز کے معاملات کے اوپر طلبات کو تھوڑا سا کمی کا سامنا ہے، تو انہیں چاہیے ڈی لیٹر طلبات کو کہ وہ اپنی قدرتی قوتوں کو بروئے کار لے کر آئیں، اپنے
स्टडी के ऊपर फोकस करें, वहम से बचें, शक व शुबहात से बचें और अपनी तालीम के ऊपर पूरा तवज्जो दें ताकि आप बहुत सारी मसाइल से बच सकें। और ये ज़रूरी है कि अगर नहीं तवज्जो देंगे तो आप अपनी स्टडी खो बैठेंगे, आप अपनी तालीम खो बैठेंगे। तो उसके लिए आपको बचना, उसके लिए आपको करना बहुत ज़रूरी है। वक्त के साथ अपनी चीज़ों के ऊपर फोकस करना है, फोकस करके आगे बढ़ना है और ये कामयाबियां आपके मुकद्दर में ज़रूर आएंगी। और तालीम के ऊपर फोकस करना बहुत ज़रूरी है। उसके बाद आते हैं जी रेमेडीज़ की जानिब। रेमेडीज़ के ऊपर देखा जाए तो डी लेटर ख़वातीनो हज़रात को जो है अपनी रोज़मर्रा मामूलात के ऊपर अपने रब से जुड़ना चाहिए। नमाज की पाबंदी करें, कुरान करीम की तिलावत करें और अपनी चीज़ों को बेहतर करें। कसरत से ज़िक्र मोहम्मद व आले मोहम्मद का जो चराग है वो अपने मन में रोशन करें। उसके बाद मंगल के दिन आपको दाल मसूर और सुर्ख कपड़ा और कॉपर जो है इन चीज़ों का सदका करना चाहिए। और अपने पास लाजवर्द रखें। लाजवर्द का रखना भी आपके लिए बड़ा फ़ायदेमंद साबित हो सकता है और हफ्ते का दिन आपके लिए बड़ा फ़ायदेमंद साबित होगा। उस दौरान अपनी चीज़ों को बैलेंस्ड करें, अपने मामलात के अंदर फोकस करें और मोस्ट आपको वहाँ पे बेनिफिट्स मिलेंगे, चीज़ें बहुत बेहतर होंगी। और कुछ नंबर्स होंगे जो आपके लिए बहुत फ़ायदेमंद साबित हो सकते हैं। उनमें 4 नंबर्स की एनर्जीज हैं और 8 नंबर्स की हैं। कुछ रंग हैं जो आपके लिए बहुत पॉजिटिव होंगे, जो आपके लिए फ़ायदेमंद साबित होंगे, जिनमें ब्लू कलर है, ब्लैक है, ग्रे है और ये आपकी एनर्जीज को बूस्ट अप करते नजर आएंगे और आपका कामयाबियों के साथ आगे बढ़ते नजर आएंगे। उम्मीद वासिक है कि आप अपने घर के अंदर इसमें पैंतन पाक जो है वो जरूर आवेदन करेंगे। अगली वीडियो तक मैं और मेरी मीडिया टीम जो है वो आपसे इजाजत चाहती है। अल्लाह निगहबान।